हाँ जी करियो चेक मोटरसाइकिल की क्रैंक की आवाज़ आ रही है। ये क्रैंक की आवाज़ आ मोटरसाइकिल के होर विच कोई खास आवाज़ा नहीं आ रही, सिर्फ मेन क्रैंक की आवाज़ आ। मोटरसाइकिल जे चलिया तो चलो कुछ भी नहीं, पर फिर भी ये क्रैंक की आवाज़ आ गई ये, क्योंकि मोटरसाइकिल भी दसन के मुताबिक कि हाँ जी कोई लैके गया जी इनू, देखो किसी ने पटाके मराते या जो भी हैगा, करते हैं इसकी ओके रिपोर्ट। इंजन खोलता तुसीं देख सकते हो कि हाँ जी जी क्रैंक की आवाज़ आ रही थी किद्दां खड़क रही है। ये प्ले पै चुकी है, तुसीं देख सकते हो। ਇਹਦੀ वजह ਨਾਲ ਇਹ इंजन खुलिया, ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਉਹ ਪਹਿਲਾਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਆਵਾਜ਼ ਸੁਣੀ ਆ ਤੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਤੀ ਕਿ ਹਾਂਜੀ ਇਹ ਕਰੈਂਕ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆ, ਬਾਕੀ ਸਾਰਾ ਕੁਝ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦਾ ਠੀਕ ਦੀ। ਤੇ ਹੁਣ ਇਹਦੀ ਕੱਲੀ ਕਰੈਂਕ ਦਾ ਕੰਮ ਕਰਾ ਕੇ ਇਹਦੀ ਕਰਾਂਗੇ ਓਕੇ ਰਿਪੋਰਟ। ਵੀਡੀਓ ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਿਓ, ਤਾਂ ਜੋ ਤੁਹਾਨੂੰ ਆਉਣ ਵਾਲੇ ਟਾਈਮ 'ਚ ਹੋਰ ਆਪਾਂ ਵੀਡੀਓ ਪਾ ਕੇ ਇਦਾਂ ਹੀ ਦੱਸਦੇ ਰਹਾਂਗੇ ਕਿ ਹਾਂਜੀ ਕਿੱਦਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਕਿਹੜੇ ਪਾਰਟ ਦੀ ਹੁੰਦੀ ਆ। ਧੰਨਵਾਦ ਜੀ, ਨਵਾਂ ਵੋਲਟ ਖੰਨਾ।